नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, एक भाई हा बोलिस हे, मारन कैसे कथो, पूरा विधि ल बता, ऐसे बोले हे। त मैं ओकर बर ए विधि ल बतावत हूँ, मारन कैसे किए जाथे तेला। सब ला पहली एक ठा बकरा, काला के बकरा, बड़ा वाले, और देसी मुर्गा लाल के, और एक खप्पर लाल के, चार देसी अंडा, कलेजा, 16 सिंगार और काला के साड़ी, पांच प्रकार के मिठाई, बंगला पान सात, सात सुपारी, सात लौंग, सात लैची और तीन खूनी जायफल और दुश्मन के डेढ़ी पाँव के धुर्रा और शमशान घाट के माटी, वो दोनों ल मिला के पुतला बनाना है। ओकर बाद ओम प्राण डालना है। प्राण डारे के बाद तीन ठा अतना बड़ बड़ सूजी, ओला बंदन म पूरा सूजी ला ऐसे कर ले और दिया में ऐसे करके गरम करके ओला रख। अउ खप्पर म ना कलेजा के हवन करबे। घी म डुबाबे कलेजा ला, अउ खप्पर में सिरा जा, मंतर पढ़ा जा, डारा जा, मंतर पढ़, डारा जा, मंतर पढ़, डारा जा। 108, 108 होइस, तेकर बाद एक नींबू काट, ओम दू लौंग गड़िया, आधा नींबू म दारू डार अउ खप्पर म निचोड़। ओकर बाद दुश्मन के नाम से तीन घाव खप्पर म हूम दे, फेर एक नींबू काट। ओकर बाद दुश्मन के घर के कुल देवी ला मना, का भोग मांगत हे, वो बकरा मांगत हे, धुन मुर्गा मांगत हे, धुन अंडा मांगत हे, धुन पांच प्रकार के मिठाई मांगत हे, ओमन त मना ले। ओकर बाद काला के बोकरा ला, मतलब बकरा ला, दुश्मन के नाम से चावल चबा। पहली बकरा के पैर ला धो, ओकर गोड़ ला धो, ओकर सिर ला धो, ओकर बाद कुमकुम हरदी से ओकर माथा म तिलक लगा, अब फूल के हार पहिरा ओकर घेंच म। ओकर बाद तीन ठा अगरबत्ती जला के वो बकरा के पूजा कर, और चावल ला सामने में रख के, भार के चावल ला, दुश्मन के नाम से चावल ला रख, वो चावल ला मतलब उठा लीच, मतलब खइच। ओकर बाद दुश्मन के नाम से एक नींबू काट ले पहली, ओकर बाद बकरा के घेंच ला काट के दुश्मन के नाम से काटबे बकरा घेंच ला, और खप्पर म, खप्पर जलत हे ते बकरा के मुड़ ला वो खप्पर म डार दे। डारे तो ना एक नींबू ठाड़ काटना है, ठाड़ काट के दू लौंग गड़िया, आधा नींबू म दारू डार और तुरंत निचोड़। निचोड़े के बाद तुरंत भेज ओला दुश्मन के घर। तुरंत जाही ओला ना, तुरंत चटपट मारही। जत्ते टा मतलब टाइम दे रहिबे, 10 मिनट, 15 मिनट, 20 मिनट, आधा घंटा, 1 घंटा टाइम दे रहिबे, ततने हिसाब से ना मारही। मारिस तेकर बाद ओती लौटा दाई कलकलावत, कलकलावत आही, त तय ह वो लाल के मुर्गा रही, त ओला ये शांत हो जाके ओकर घेंच ला काट के खप्पर में डारबे, तब वो शांत होही। अउ वो मुर्गा ला नहीं देबे, त तोर घर के एक झन, तोर डौकी मरही, नहीं तोर लइका मरही, नहीं तय मरबे। ओमन एक झन एक झन मरना जरूरी हे। अब मुर्गा ल दे देबे, त कोई नहीं मरे, वो सिर्फ दुश्मन भर मरही। अउ ओकर बाद खप्पर ला शमशान घाट म रख दे। रखे के बाद ना, दू नींबू शमशान घाट म गड़िया दे, एक नरियर गड़िया दे, तीन ठा झंडा गड़िया दे, लाल, सादा, काला गड़िया के रख दे। ओकर बाद सीधा तय घर आ जा। घर आके ना आसन म नंगा बैठना हे। नंगा बैठ के मंतर पढ़बे। मंतर पढ़बे ना, वो नींबू न अपने आप हाले धर लिही। हाले धर लिही मतलब तय जान डरबे। जाने के मतलब तो एकरा मंतर सुनिए। काल भैरव, अग्निदेव, बराह ठुक, माता निम्बा, भारा बंगला, पान भारा, सात सुपारी, नमल काली बजन, लटपट के देमा साजा, पेड़ देखा पेड़ मर जा, आदमी देखा आदमी, धान देखा कट जा, पाँव देखा काट जा, चांदा कर पड़ा ठाकुर मन कादे पकादे, हमारे कर को मचा फोकट पीटे, मारा मंतर परे नहीं जा, मोर मारे में ऊपर महादेव पर्वत है, मोर मारे से जेन जेन ला मारा ते तुरंत चटपट मर जाए। ऐसे कहिके ना